Ki khubor ka Batesi TV. Ka umdih ba shngiam bad pynjah sliang. Umrupa Premium, Meghalaya. U Balsrang A Marak uba la shah bom shah tied ha ki khar Bangladesh kiba wan lute na ka shnong Rodongai haduh mynta ruh u dang don ha Civil Hospital Shillong namar ba u la mynsaw jur. U kpa bad uwei pat uba ha ïing jong u Balsrang ki la ïathuh ba ka kynhun ki nonglute na Bangladesh ki la wan rung ha ka dukan jong u mama jong u ha ka por 1 baje mynstep bad ki don kumba phra ngut ei. Ki la ïathuh ba na pdeng ki phra ngut, ar ngut ki don ïa ka ID card kaba pyni ba ki dei ki pulit jong ka Bangladesh bad ki la ïathuh ba tang mar ïa rung hapoh dukan ki la pynap ïa u da ka pistol. Hadien kata ki teh ïa ka kti da u handcuff, ki teh ïa ka khmat bad ka shyntur jong u bad hadien kata ki bom ki tied ïa u bad ki la ïalam sha Naya Basti, ka jaka kaba jngai kumba 3 kilometer ei bad hadien katto katne por ki la law noh ïa u handcuff namar ba ki dang mut ba u la ïap bad ki la phet krad noh sha khlaw. Hynrei kim tip ba u Balsrang u dang im bad u dang lah ban par bad ban pan jingïarap na ki nongshong shnong jong ka Naya Basti bad ïathuh ïa kaei kaba la jia bad tang mar kumta hi ki paidbah ki la khih bitar bad thwet ban lap ïa kita ki khar Bangladesh ha kaba ki BSF ki la ïoh ban kem kumba katto katne ngut. Ïa u Balsrang la rah sha Khonjoy ban shah sumar hynrei nangtei ki la pynkynriah noh ïa u sha Civil Hospital Shillong. Katkum ka khubor ba la ïoh lum la ïathuh ba na pdeng ki khar Bangladesh kiba la shah kem u don uwei uba la ïap na ka daw ka jingshah bom shah tied jem ha ki paidbah kiba leit khynra ha khlaw ban wad ïa ki. Kiba ha ïing ki dawa na ki shipai BSF bad ki pulit ba ki dei ban pyrkhing bha ïa ki bor pahara ha khappud khnang ba kum kane ka jingjia kan ym jia shuh hadien habud. At that time when Balsrang was getting beat, na, at that time there around 1 o'clock in the morning, okay, he was sleeping, the Balsrang is sleeping in shop, okay, his uncle's shop. That time they came and beat him. Then they have eight people, and then two people they enter to the shop and then they attack him and then they tied his hand also and then his eyes also, mouth also. If you shouted, then we'll kill you. Then they took him around 3 kilometer like that. Then after that, suddenly he got survived too. Then after that, some Bangladeshi and all, they run away and they hide there in the jungle too. That's why. Now too we need the BSF also, even the police also, they have to take action too. Those Bangladeshi and those who is coming from Bangladesh to Meghalaya and then India, na, might be they have a plan. Even though they have a two police ID card, we got the ID card, they got the ID card. Those public, na, while searching for them, na, they got two police ID card from Bangladesh police, BDR. They got that one. Yeah, that's all. Balsrang का हम बाबा है, लेकिन अगर वो काम है ऐसा है, और दुकान का, वो अंकल का दुकान ना, वो अंकल का दुकान है, सुआ है दुकान, गलामार दुकान, गलामार दुकान है, सुआ है, लेकिन वो दरवाजा भी ताला ना मारे, खुला है थोड़ा थोड़ी, लेकिन वो जो वाल 1 बजे में वो आ रहा है, वो तो हमारा बच्चा का, वो बालसरांग तो मालूम नहीं है ना, इसलिए वो मालूम नहीं, डायरेक्ट आया, डायरेक्ट से एकदम पिस्तौल से ऐसा मारेगा, वो हवा सुनी सी भी आपको भी मारेगा बोला है। बाद में क्या बोला, वो तो हैंडकफ, बाद में हैंडकफ या तो बंद है, बाद में हैंडकफ, बाद में तो बंद गया, बाद में तो मुख को बंद गया, सब ऐसा भी बंद गया। बाद में तो नया बस्ती में लेके आया, 3 किलोमीटर है, 3 किलोमीटर आ गया। हाँ, आधा रास्ता में वही बोला, गार्ड के फेंक देगा नहीं क्या बोला उन लोग को। उन लोग को मालूम है, तो बालसरांग मालूम होगा ना, तो बाद में ऐसा ऐसा गार्ड के देगा तो मुश्किल हो जाएगा। बाद में तो मामा का, उसका मामा, वो घर में मिला, तो उसको मालूम तो गार्ड के फेंक देगा मालूम, तो भाग गया। भाग गया, बाद में वो मामा का घर में घुसेगा, बाद में खबर दे दिया मामा का, उसका मामा का, बालसरांग का मामा। मामा ऐसा हमको भी मदद करो, ऐसा ऐसा क्या आदमी क्या में हम तो मालूम नहीं है। और तो बांग्ला ना, इंडिया का आदमी ना, मालूम नहीं, ऐसा या हम तो बहुत तकलीफ होगा, हमको मदद करो ऐसा बोला है। लेकिन क्या किया, तो बालसरांग का हवा से वही मालूम। तो बाद में तो दरवाजा खुला है, खुला बाद में डायरेक्ट, वो भी डायरेक्ट एक साथ आया, एक साइड था या फिर भी एकदम मारा है घर में, तो दरवाजा का एक बार मारा है, वो उसका मामा का और बीवी का, वो बंदूक से आवाज़ होने से भी मारेगा, ऐसा है। वो भी दुई आदमी बारसांग का मारा है। भाग गया तो घर में, वो जो तो घर में भाग गया, वो मिला, वो तो मारा है। तो पाँव भी मारा और यह भी मारा, माथा भी एकदम यह है, फोल्डिंग रॉड से मारा है माथा भी। ऐसा माथा भी मारा है, बाद में गिर गया, मरा है। मर गया तो, मर गया बाद में तो मालूम नहीं है। वो तो खुल के लेके जाएगा, क्या वो हैंडकफ खुल के लेके जाएगा, मालूम नहीं है वो। बाद में क्या बोला, तो मामा का, बारसांग का मामा बोला है, उसका मामा तो खबर दे दिया है। वो हमारा जो आदमी मारा है ना, तो मर गया, खार हॉस्पिटल, खनिजोई हॉस्पिटल में लेके जाओ बोला। तो बाद में, वो तो कहाँ गया मालूम नहीं, वो तो बारसांग का मामा मालूम नहीं, कहाँ गया, कहाँ भाग गया, तो देखा भी नहीं है। इतना जिंदगी भी नहीं दिखा ना, वो लोग भी। ऐसे बाद में, हाँ, ऐसा और खबर दे दिया है, घर घर है ना, वो हमें नया बस्ती में, और तो खबर दे दिया है। बाद में वो जो उसका जो मामा है, वही भी मामा, तो ऐसा ऐसा है, बारसांग का ऐसा होगा, ऐसा होगा, आपका वो माँ का और बहन का तो मालूम नहीं होगा, और तो पुराना, हाँ, पुराना घर भी मालूम नहीं है, और तो वो जो तो नया वाला आदमी, और तो खबर दे दिया है, बाद में वो मालूम होगा सब, वो तो खबर दिया, वो तो खुले पे हल्ला होगा, हल्ला होगा, बाद में आया बोकमन से घर में आया, और तो बारसांग का मामा नाम है बोकमन, बोकमन का घर में आया, बाद में देखा, देखा हल्ला चिल्ला हो गया, बाद में हॉस्पिटल लेके आया। हाँ, ऐसो गात के फेंक देगा बोला वो लोग ना, इसलिए तो डरता है, डरता है भाग गया ना। बोले अभी तो क्या बोला? गला। गला तो अभी मालूम नहीं है, अभी तो यह नहीं है ना, इसलिए वे उन लोग, आदमी लोगों को माँ बाबा तो अंकल आया, इसलिए वो आया, जो आया सब आया ना, जो देखने के लिए वो हॉस्पिटल अभी जाएगा, 4 बजे जैसे होगा, मालूम हमको खबर दे दिया ना उसको टाइम, और ऐसा ऐसा हमको खबर दिया है। और तो अंकल का बोला, तो भाई हम तो आपको हम खबर दे दिया, बारसांग का आपका बच्चा है, ऐसा डकैत वाला तो मारा है, तो मर गया बोला। हम डायरेक्ट फिट हो गया। तो हम सुना ना, डायरेक्ट सुनने लगा तो क्या होगा ना, इसलिए हम आया, बाद में हॉस्पिटल में हम देखा, खाली ऐसा ऐसा है, एकदम मरा जैसा, मरा जैसा है, पलंग से सुन सा है, लेकिन वो हम बोला है, वो तो खनिजोई का doctor in charge बोला, आपका बच्चा? हाँ, बच्चा है। और तो आप लेके जाओ शिलोंग में, शिलोंग ये तो हॉस्पिटल में, सिविल हॉस्पिटल में अच्छा दवाई को मिला और स्टाफ नर्स लोग तो डॉक्टर भी कंप्लीट हो जाएगा, ऐसा बोला। तो हम लेके आया, शुक्रवार 8 तारीख में लेके आया इधर। Wat pynlehnohei ïa kane ka kabu. Ki sopti ïathoh kiba bha bad shongdor naduh 40,000 haduh 60,000 tyngka. Mynta phi lah ban ïoh ha ka dor 30,000 tyngka. Ïa ki sopti ïathoh ba shongdor 70,000 shaneng phin ïoh tang 50,000 tyngka. Ym tang kata, kawei ka sopti ka dei kawei ka design tang na ka bynta jong phi. Wan jied noh kloi na Mawlai Mawroh bad na Motphran. Phone noh mynta ha u 943657838.